अस्सलाम वालेकुम रोलम के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम ईद स्पेशल रेसिपी बतावे चलतनी। तो बहुत से लोग होखेला सिंपल तरीका से बना लेवला, जौन हम तरीका से बतावे चलतनी उ तरीका से बनाएम लोनी तो और अच्छा होगी। तो देखी लोनी मार्केट वाला हम 2 गांठ सेवई ले ले बानी। एक साथ में हम काजू बादाम नारियल आ किशमिश आ हम 2 चम्मच देसी घी ले ले बानी, जेमे जे एकरा से दोनों भूज के तैयार कर ले। रउआ लोगन का अगर देसी घी ना होई तो रिफाइन ऑयल में भूज सकतानी लोनी। तो चली लोनी सबसे पहले एकरा के बारीकी से तोड़ लिया, ज्यादा मिही ना कर ले आ ज्यादा मोटा भी ना रहे। एकरा के तोड़ के तो अच्छा तरीका से देखी लोनी हम सेवई अच्छा से तूर लोहनी। अब एकरा के चलतनी हम भून के दिखा। तो सबसे पहले ड्राई फ्रूट के भुजाई, तब सेवई के भुनाई। कढ़ाई भी धो दिल बानी चूल्हा पर। अब एकरा के गरम होखे तक ले इंतजार कइले। देखी लोनी हम अपन मसाला के 1 से 2 मिनट खतरा एकरा के भून के एकरा के निकाल दिए। ज्यादा देर तक ले ना भूनना चाहिए। तो देखी लोनी हम सेवई अच्छा से तूर लहनी। अब एकरा के चलतनी हम भून के दिखा। तो सबसे पहले ड्राई फ्रूट के भुजाई, तब सेवई के भुनाई। कढ़ाई भी धो दिल बानी चूल्हा पर। अब एकरा के गरम होखे तक ले इंतजार कइले। देखी लोनी हम अपन मसाला के 1 से 2 मिनट खतरा एकरा के भून के एकरा के निकाल दिए। ज्यादा देर तक ले ना भूनना चाहिए।
तब देखी लोग नहीं हम अब में सेवई 1-2 मिनट खतरा एकरा के भून लिया अच्छा से, ज़्यादा देर तक ले ना भुनाई जेमें जे सेवई के फ्लेवर अच्छा ना होगी। 1 से 2 मिनट तक ले भून के एकरा के तैयार कर जाई। तो देखी लोग नहीं हमारे 1 से 2 मिनट तक ले सेवई भुना के कंप्लीट हो चुकल बा। हम दूध भी गरम कर ले बानी। तो एकरा के अच्छा से दूध डाल के 1 उबाल तक ले अच्छा से बना लो हम लोग। चीनी अपना हिसाब से फीका या मीठा कर सकता नहीं लोनी। अब में मसाला डाल दिया। देखी लो कितना अच्छा हमार सेवई बन गई। अब चूल्हा के ऑफ कर दिया। अब सेवई बिल्कुल हमार 1 मिनट तक ले उबाल आ चुकल बा। नहीं हमार सेवई कितना अच्छा से बन के अच्छा से कंप्लीट हो चुकल बाटे। तो रउआ लोगन के मार्केट से सेवई खरीद के ले आई लोनी, यही तरीके से बनाई लोनी, खाई लोनी, बच्चा के सीख खियाई लोनी। हमार रेसिपी अच्छा लागल हुई तो चैनल के सब्सक्राइब करें लोनी।